बड़ घाम लागत हे रे। भारी घाम हे यार, उधर जानी यार, पानी सानी लाने यार, ओती दूर आत हे, भारी घाम हे। फ्रिज, फ्रिज के ले आना यार, जा सी के माउंटेन ड्यू लानबे मन बजा। जा, माउंटेन ड्यू डाल। घुच, बैठान दे। कोनो प्यास लागत रे गा? प्यास में मर जा। भारी गर्मी कर। अति गरम पानी कोन आथे रे? कैसे टुरा गरम पानी लाने हस? अउ ठंडा पानी लाने करी, गरम पानी लेके आए कहीं। जान ना रे, घामे घामे आनी के तब पी पी सोही। अरे। ठंडा पानी लाने करे। अरे धर धर पानी ला। देवा, देवा। अरे मिर्चा, मिर्चा, बिना टेरे तक आप मंगवाए पानी ला। गरम पानी ला दे दे। गदा, स्प्राइट पीबो? स्प्राइट पी ली तो अपने मुंह ना टप्पा है, पर घाम सब दर्द भापा के। दे दो, पैसा धरे ना। नहीं धरे। ए? को 10। पैसा, पैसा कहीं नहीं, भाई जगह। धरे इसमें एक 5। ए, धरे में भाई 50 धरे, कहाँ का गिर गया? देख, काका, 5 वाला के गिरा, ऐसे नहीं है। कहीं नहीं गिरी सीगा। हाँ, पक्का जाऊंगा। ले, ले, देख, 50 धरे से दे दे। मैं लेके आता हूँ इसको। ले, धरे। नहीं धरे, बताइएगा। यार, यार, मुझे कर पैसा मांगते ना। ले, ले, नहीं रहे। ले, ले, लेके आ रहे तो उन बैठ के रहे। स्प्राइट हवय का? हाँ। कतना वाला? 50 वाला। 50 वाला? दे तो एक ठन। आगे गरम हे गा। खोल लेता, वो वापस नहीं होय। ना कहते कर, कछु करते वापस कर। वापस नहीं होय। इसने मन मार करी गए, गरम हो नहीं, ठंडा हो नहीं, हाँ। हम तो चल पहली। कैसे करा अब? ले चल, जा, ले, ठीक है। अरे, ये तो गरम है। गरम कैसे कर दिया? Oh no! मारली सर, जैसे ये ले, ले, अभी भाई। ठंडा नहीं पाए रे। ठंडा, ठंडा तो गरम पानी लगा थे। गरम, गरम नहीं। हाँ, तो पी के देख रे। ए, पिलाई नहीं बेटा, के सारा पानी है। हाँ, अब का गरम में कैसे लाना है अब तो? देख, एकदम गरम। मैं गए थे दुकान में ना, तो मैं कहे, स्प्राइट दे कहे, तो स्प्राइट दी तो गरम ही तो मैं काय करा? अरे तो वापस नहीं ना कहा तो। इसने छू के भी चेक कर सकता है। स्प्राइट तो नहीं, पानी, पानी पी के। हाँ, इसने छू के भी चेक कर सकता है, गरम है। पी के देख ना, इसने छू के चेक कर नहीं, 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 घाम कर रही तो काम ही नहीं। पी के देख, पानी सफा था। ले भाई, कहा इसने पी ले भाई, पी। पी के देख, पी के पानी हो सफा। हो तो पानी। एक और नहीं मिठा आते। अब तो टिप्पा पड़ गया। ब्रेक कम करने का, आदमी मर जाते घाम में थी, निकलती है डर में, और घाम पड़ा थे। आहा, आज कोई नहीं, मजा आ जाए, पंखा चालू कर दे, दुनिया चालू कर। पंखा ल कोन बंद कर दिस, भपका झटकी दा। पंखा बंद कर। मैं जात यार दुनिया छोड़ के, गर्मी के मारे में नहीं जी सका। हमन कैसे रह सकता रह? मोर एसी में सूत सूत के आदत हो गई, ओकरे में जात हूँ। ये बड़े घर वाला घर थोड़ा सा। अरे दादा रे। हाँ, ते चड्डी पहन के नहीं है हमन। तरिया नहा जात। हाँ, तरिया में नहान कैसे रह जात हम चिखला पानी में। नहीं। दुनिया छोड़ के जहाँ पंखा में। मैं जात यार, मैं नहीं रह सका, मैं जा। रात होय, कहाँ चल दिस? मरे जात हे, कहिया कहत रहे। सारा कहाँ भाग, चल तो देख के आत हन। का करत हे तू? पौवा पिया, तू मोर बेटा बताए। चल भगा ले ला। घर में तुमन एक ठो बात कहा। हाँ ना। नहाए जाए के टाइम होगे, जाबो कहत नहीं। चल त चले रहा ना। ते चले रहा ना, आथन हमन। मैं चले रही हूँ। जा। आधा सब पसीना के मारे नहा दे रे। ए, ते कैसे नहा गे, तुम कैसे नहा गे? नहाए जात रहेगा, लेकिन घर ले निकले नहीं खस। त घाम में नहा डारे, त काय नहाए लागे? ओकरे पास यहाँ नहीं जातन, घर में नहीं पहुंची, त पानी के एक बोर में। चल, त घर में नहीं पहुंच। पसीना में नहात हे। आमा लिहा तो। ए, आमा लिहा तो। कैसे का आमा लिहा? कै रुपया किलो? 40 रुपया, ज्यादा नहीं। 20 रुपया धर रहन, देबे त बता। 40 ले कम होबे नहीं करे। नहीं होएगा। तो तोर सरहा आमा ला हमन नहीं खान, 40 रुपया में। ले जाबे कि निकल। चल।